श्रीमात्रे नमः। श्री पंचविंशति नामस्तोत्रम्। हयग्रीव उवाच। सिंहासनेसी ललिता महाराज्ञी पराङ्कुश चापिनी त्रिपुरा चैव महात्रिपुरसुन्दरी सुन्दरी चक्रनाथा च साम्राज्ञी चक्रिणी तथा चक्रेश्वरी महादेवी कामेशी परमेश्वरी कामराजप्रिया कामकोटिका चक्रवर्तिनी महाविद्या शिवानङ्गवल्लभा सर्वपाटल कुलनाथां नायकनाथा सर्वाम्नाय निवासिनी शृङ्गारनायिका चेति पंचविंशतिनामाभिः स्तुवन्ति ये महाभागां ललितां परमेश्वरीं ते प्राप्नुवन्ति सौभाग्यम् अष्टसिद्धिर्महाद्यसः इति श्रीब्रह्माण्डपुराणे ललितोपाख्याने श्रीललिता पंचविंशतिनामस्तोत्रं सम्पूर्णम्। श्री ललिता पंचविंशति नामालु। ओम ऐं ह्रीं श्रीं सिंहासनेश्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ललितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्री महाराज्ञै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पराङ्कुशायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चापिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्री महात्रिपुरसुन्दर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुन्दर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रनाथायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं साम्राज्ञै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रिण्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रेश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्री महादेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामेश्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं परमेश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामराजप्रियायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामकोटिकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रवर्तिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महाविद्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शिवानङ्गवल्लभायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सर्वपाटलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कुलनाथायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं आम्नायनाथायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सर्वाम्नाय विनाशिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शृङ्गारनायिकायै नमः।